कैसे अरे की आइलू बाबा अरे की आइलू तो दियावा बारी के जा। ओहो बड़ा प्यारा से गो दशहरा में बोलू बाबा अरे की चढ़ते दशहरा तू ससुरा में आइलू आ तनी सा दम धर काहे लबर लबर कोइलू। देखी भक्ति के भाव लोग सुन ले तनी हाथ उठाई तो अरे की ऐसे न उल्टी पल मारी के जा। अरे की ऐसे न उल्टी पल मारी के जा। अरे अइला तो अइलू तो देखिए हमारे जिला पार्षद हमारे छोटे भाई अर्जुन जी भीम भैया के छोटे भाई हवे लाखों लाख रुपए अइलू तो बगली झाड़ के जा। अरे की चढ़ते दशहरा तू ससुर से जइलू अरे जाए जाए कइले बाड़ू पूजबो ना कइलू चढ़ते दशहरा तू ससुर से जइलू जाए जाए कइले बाड़ू पूजबो ना कइलू ऐसे न उल्टी पल मारी के जा ऐसे न उल्टी पल मारी के जा। बोली बोली थावे वाली मैया की। जब आइल बाड़ो तो दुगो अगरबत्ती महेंद्र नाथ बाबा की यहाँ जाके जरा लो। ए सखी बाबा महेंद्र नाथ अगरबत्ती तब बारब जब हमारा मर्द सुनर मिली तब बारब। ये रामचंद्र भैया अरे की ऐसे न उल्टी पल मारी के जा। अहिलू तो दियावा परी के जा मैया के अरती उतारी के जा। अहिलू तो दियावा परी के जा मैया के अरती उतारी के जा। बोल दुर्गा मैया की। यहो क्या बात है। अरे ड्रोन कहाँ है ड्रोन। ए बबुआ अरे कितनी है बारदान माई अरे महा माई साचो अरे किया गिला दशहरा में अरे गोतिया फुलाई कितनी है बारदान माई महा माई सहारा में गोतिया फुलाई जप माता रानी गंगा जल पानी जप माता रानी गंगा जल पानी। अरे जप माता रानी गंगा जल पानी माता रानी गंगा जल पानी। ढोल तू पौआ पखारी के जा ढोल तू पौआ पे तो बाइल बड़ी तो दुगो जर्ती बाबा तो बत्ती जरा कर जितना लोग मोबाइल फ्लेक्स वाला ले ले बा वो जर्ती माई के नाम पर बाबा महेंद्र नाथ के नाम पर तनी एक बार फ्लेक्स जलाई तो कि बाबा जागस के बोल दी बाबा महेंद्र नाथ की सभी लोग फ्लेक्स यहिलू उतार दिया बा परी के जा मैया के अरती उतारी के जा। उतार दिया बा पर के जा मैया के आरती उतार जा। अइलू उतार दिया बा परी के जा मैया के अरती उतारी के जा। अइलू उतार दिया बा